ये तो काम ना करया करे, फिर भी तेरा समझ में कोनी आ रही। फिर पथवारी सी हो रही हूँ तो मेरे लोग की कमाई खाऊं सूं, थारी कमाई कोनी खाऊं। घणी ना बोले, आई लोग आली। माँ, ठीक तो कह है वे, कितना काम हो जाए घर का, एकली क्यूकर करेंगे? दाऊ करेगी। माँ तो नू चाहवे सै, मैं नौकरानी बन के रहूं अर ये मालिक बन के रहवे। ना ना बेबे, हाँ। मैं तो ना मालिक बनना चाहती। माँ, क्यों तू म्हारे भी मन पड़वावे है? अच्छे काम कोनी है तेरे। मन के पड़वा दिए बेटी इसमें? जो बात कही है ठीक कही सै मन्ने, कौन सी गलत सै इसमें? फिर माँ, मेरे क्या हाथ टूट रहे हैं? मैं क्यों ना कर सकती काम, न्यू बता। ये तू नई बहू सै, ज्यादा नहीं कर सकती। माँ। सारी जिंदगी काम ए करेगी, के भै भै लगा रखी सै? फिर माँ, मैं भी तो बहू ए सूं, मैं के सूं और इस घर में, नौकरानी सूं के? तू सै ना घणे दिन की हो गई आई जाई, ठीक सै, तन्ने सारा बेरा सै बाहर भीतर का। तो माँ। अर ये याणी स्याणी सै। कौन सा मैं खेत में काम करूँ हूँ, अक घेर में करके आऊँ, घर का ही तो करूँ हूँ। प्रिया, चाहे तन्ने कितनी समझा ले, फिर तेरा बेटी समझ में कोनी आवे। तेरे आगे तो वो हो रहा है, भैंस का आगे चाहे कितनी बीन बजा ल्यो, उसका कोनी दिमाग पर चढ़दी बात ने। और कर लेगी, इसका क्या बिगड़ रहा है किमे? सब्जी मैं बना लूंगी, रोटी तू बना ले, इस तरह लाग रही है ज्ञान बांटण ने। और खबरदार है, जाग इसने काम की कह दिया तो। सुन गी तन्ने, मैं आंख्यां में का जी ले लूंगी तेरा। बेरा ना के करे सै, काम ए समझ में कोनी आंदा। सोनिया, ए सोनिया, उरै आ ना बेटा। हाँ माँ, के कहो थे? बेटी, नहा के आई सूं, पूजा पाठ करके आई सूं। अर सुरेश जा रहा सै खेत में, रोटी बना ली के? रोटी बनाऊंगी बे माँ। ठीक सै, मन्ने एक घूंट चा की ल्या दे। ठीक सै, मैं लेकर आऊँ। न्यू बेरा अक नहा ली, पहले ना बना के धर दे। इतनी हाण में मेरा तो भोभरा लग जा फूटण ने। अर किसे बखत का जा रहा छोरा भूखा बाण्या, खुद तो न्यू ही कोनी, अक ले रोटी बना दूं, दी आऊं। ले माँ चाय। रोटी बना ली बेटी, कसी का गेल कसी हो रहा सै। भूखे पे के काम बण्या करे खेत में, तन्ने बेरा बाड़ी। कोई ना, इब्बे बना दूंगी। बना दे। सुरेश। हाँ बाबू। आ बेटा, बेटा इन ठूठियां में तार तूर भी मार दिया कर, देख ब्लॉक होई पड़ी सारी है। देखिए, मार दिया। कर रहा बाबू, बाकी तो मार दिया सारी यहाँ का। आ बेटा, एक हाथ में लेने तू है तो सही, एक वो बडला था, वो बहू की बंगराइयां में आ गया। बता, टिप्पण ठाकर नौकरियां पर जाओ, प्राइवेट नौकरियां में के धरया बेटा, अपने बाप की गेल्या जमींदारा क्यों ना कमाओ वो? तो क्या हो गया बाबू, वो नौकरी कर लिया, मैं लाग रहा तेरे गेले। अरे बेटा, तू तो लाग रहा है, पर दोनों बाबू बेटा कितना कमा लेंगे? अरे तीनों जने रल मिल के लाग्या करते, अरे तो काम होया है दिखा करता। इब किते तू बाटा बढ़िया हो रहा है, किते मैं बैरान हो रहा हूँ। तो फिर के बात होगी बाबू? बेटा, बात या होगी, मन्ने बेरा है, आज वो ब्याह गया, तड़के तू ब्याह जागा, तू भी मेरी गेल्या नुआ पांडा छुटवा लेगा, जानू सूं मैं। हाँ बाबू, our new बता, मेरा के ब्याह होगा? अच्छा बेटा, क्यों ना होगा रे, दुनिया के परथे होते आए मेरे बेटे, तन्ने नसारा छोड़ दूंगा, तन्ने ही ब्याहूंगा। बाबू, कौन करेगा मेरा ब्याह? तन्ने बेरा कोनी सारी बातां का? अरे तो बेटा, मन्ने तो बेरा सै के सारे गाम ने बेरा है, हैं? तू चिंता क्यों कर रहा है? सारे काम ठिकाणा आ जाएंगे, तू बस राजी राजी रहा कर, चिंता मेरे ऊपर छोड़ दे सारी। बाबू, गाम ने तो ना बेरा, पर जो ब्याही आओगी, उस तै कई एक दिन लको लेंगे या चीज आपां। अरे बेटा, हमने के जरूरत है जब बताण की, हम बतावां कोन्या। अर रही बात बेरा पटण की, बेटा भविष्य के गर्भ में के धरया है, के तो तन्ने बेरा अर के मन्ने बेरा, देखी जागी जो होगी। अर एक बार ब्याह हो गया ना, उसते पाछे न्यू हाथ छुटा के कोई ना भाज्या करते, ठीक सै? बाबू, थमने जो ठीक लागे ने वो कर लियो, मैं तो किमे कहंदा कोनी इस बारे में आगे। बेटा, तन्ने सोचण की जरूरत तो कोन्या, मैंने तेरे तै कह रखी है ना, थारे दोनों बालकां की जिम्मेदारी मैंने पूरी ओट रखी थी, वो भंगराया गया। अर ते बेटा, इसमें मेरा के कसूर? बाकी तू मत भंगराइए बेटा, तन्ने ब्याहण की जिम्मेदारी मेरी सै। बाबू, मैं तो काल भी तेरे गेले था और आज भी तेरे गेले लाग रहा हूँ। ठीक सै बेटा, एक तेरा ए सहारा सै मन्ने, ठीक सै ना? ठीक सै बाबू, मैं अगली पाइप और कर आऊँ, तू चाल इतने करना है। हाँ, देख ले बेटा, निमटा ले। ठीक सै। टाइम तै आ जाइए, ठीक सै, तड़के लाग जाए, तू रोटी टूकां का भी ना बेरा होता तेरा। कोई बात ना बाबू, तू एकला कित तंग होगा। अरे कोई बात ना बेटा, तू रह मेरी गेल्या, मैं कड़े तंग होऊं, हैं? आ जाइए बखत ते। ठीक सै बाबू। बूढ़ा भी आ गया। भागवान। हाँ। बैठ गई खाट के जी पे? खाट कै जी पे बैठण नै, और कित बैठूं? बाहर ना बैठूं? तो एक आधा काम निमटा लिया कर, न्यू कहूँ सूं मैं। तो निमटा तो लिया, नहाई सूं, जोत बत्ती करी सै, राम के नाम लिए सै। अर राम का नाम तू राम न्यू थोड़ी कहे, अक रोज की रोज नहा धो के अर ये टीके टुणमुण करके अर तू मेरे आगे टाली बजाण लाग जा। घर के काम भी होया करे किमे, वे भी कर लिया करे, काम तै राम राजी होया करे। हे भगवान, बोलण भी दिया कर किसे नै, सुदाए जूतिये सिर पर ना चढ़्या कर। के मैं ना कहता। के हो गया? मैं तो सिर्फ तन्नै न्यू कहूँ, देख, वो छोरा तड़के कोर्ट में लिकड़े है, उसका दोफारे का बेरा ना किस टाइम आवैगा। अरे कम तै कम उसनै खवा के ना घाले, अरे तो कम तै कम बहू नै दिया कि तू चली जाया कर खेत में, जाके उसकी दो रोटी टिप्पण में घाल के दे आवैगी तो के जा तेरा? कह दी, डांट ले देही नै, बहू सुणै सै आड़ै, के सोचेगी? इब तो सासू नै कही सै, सुसरा चढ़ गया। तो फिर बहू सुणै है तो बहू नै बेरा भी तो पटना चाहिए ना। तो बता दी। अब पाछे घर में के कहानी रोटी बना दे, तेरा देवर खेत में जा रहा सै। तो इतनी बारी घर बासा में इतनी बारी रोटी बना करेंगे? बहू सुबेरे 5 बजे उठे सै, पहले तो लंगार का करे सै, फिर रोटी टुक्का का करे सै, तो टेम तो लागै ए सै। तो डांगर ढोरां का काम तू कर लिया करे, या बहू घर तै बाहर लिकड़ती बड़ती हांडै है, आच्छी बात सै के? घर का काम निमटाण लाग रही, वो थोड़ा सै? ओहो हो, मेरी सासू कै आगै डांगरां का मैं करया करदी, अर इतनी मेर ना लेवै, लाग रहे सिर पे बिठाण नै इसनै। मैं मेर कोन्या लेंता, ये थोड़ी बार पहले तू कह थी ना, अक वा बहू सुणन लाग रही है, वा ये सारी बात सुणन लाग रही है। अर किसे दिन तेरे सिर पर चढ़ गई ना, आजकल की बहुआं नै तू जाणै है, तन्नै ठा कै एक ओड़ नै बैठा देगी, समझ गई? बैठेगी कि ना बैठेगी, फिर तैं जरूर बिठा देगा। मैं तो किमे ना कहता, अच्छा मैं न्यू कहूँ था भागवान छोड़ इन बातां नै, हो जा काम। एक बात बता, मैं न्यू सोचूं हूँ, सुरेश नै भी ब्याह ल्याते हैं। देख, पूछण की बात सै के ये? रिश्ता आवै सै तो हाथ तलै तै ना काढै, तन्नै बेरा सै आगै कितना माड़ा टेम आवै सै। राममेहर तै मन्नै बात करी थी, राममेहर नै मेरे आगै तीन चार रिश्त्यां की बताई है। ठीक सै, अच्छा, उस बढ़िया। राममेहर पे के भरोसा करे सै? एक बार करवा दे सै रिश्ता, दूसरे दिन तुड़वांदा हांडै सै। तो फिर यो रिश्ता भी तो इसला, राज आला भी तो उसे नै करवाया था, इसमें के घाट? तू बता, कोई कमी मान रही है? ठीक सै। कितनी बढ़िया, कितनी सुपात्र बहू आ रही सै, जैसा है रिश्ता भगवान करे, और जब म्हारे सुरेश का भी जब किते बण जा ना बात, और तो मैं तन्नै कहूँ गंगा नहाए हो जाएंगे आपां। बात तो ठीक कहो सो, दोनों बालक बरोबर के हो ज्या, सिर पर तै यो उलाहणा उतर ज्या। चिंता तो मन्नै एक खाए जाण लाग रही है। इब तू तो जाणे सै किस बात के ऊपर सुरेश का रिश्ता अटक रहा है, और या बात लुकावण खातर राममेहर पूरे 5 लाख रुपये मांगे। 5 लाख रुपये बता क्यूकर दे दूं मैं उसनै धड़ में तै काढ के? वो थोड़ी आवैं पेड़ां कै लागे रूख अर तोड़ कर दे दिए उसती। अच्छा, तन्नै मेरे छोरे खातर 5 लाख घणे लागण सै के? कित छाती पर धर के ले जाएगा? अक कोई लेके गया सै? तो तेरा छोरा मेरा के फूफा लागै है? मेरा भी तो छोरा ए सै, मन्नै कोन्या उसकी चिंता? तो लागै ए नै, तो इतना कोनी सोचा विचारी में बड़े, गधे सी दे दे पीसे काढ के। गधे ही यार, ले रही है तू तेरे बाप के तै। के रोला कर रख्या है? अरे राज। हाँ बाबू। अरे के बात, आज तू गया नहीं काम पे? बाबू, आज की छुट्टी थी। ले। अरे तो फिर छुट्टी थी, अरे तो तेरा उठण का टाइम सै मेरे यार, हैं? सारा गाम उठ के गू खाण जा लिया, अर तू इतनी दोफारे ती गूदड़ां में पड़्या, तन्नै शर्म नहीं आती रे? तेरा बाप बूढ़ा आदमी, मेरी गेला खेत क्यार में जाके काम नहीं निमटवा सकै था तू, बेशर्म है। बाबू, तन्नै बेरा कोनी, कंपनी में कितना काम हो गया है, थक रहा था, आँख लागी रहगी। अबे थक रहा था, वा कंपनी तेरे ताईं खड़ी है, है ना? तू ना होए तो कंपनी का दिवाला लिकड़ जाए। अरे हमने भी काम करे सै, हमने कोई हींग ना बेची, समझ गया? आंख्यां में आग घाल के तू बाबू कै बोलण लाग रहा, शर्म आनी चाहिए तन्नै। माँ, समझा ले ना बाबू नै। इसनै तो सिर पे बैठा रखा है, समझा ले, समझाया कर इसनै किमे। अड़ै बोल ले, लोग सुणै सै, क्यूं तमाशे दिखाओ सो सुबेरे पहली? तो लोग सुणै, तैं बता, एक बात बता। फिर के जुल्म हो गए? तो ये तेरे छोरे के क्यूकर मैं लुकावण नै मैं लोगां के कानां में ताता शीशा गेर दूं? सुणेंगे वे तो, क्यों सुणाण के काम करया करो? माँ, मन्नै एक दिन छुट्टी मिलै है ना, सुकून का दिन तो निकलै कोनी मेरा। शनिवार एतवार की छुट्टी ए ना रह्या करे तेरी, 5 दिन जाए तू, 2 दिन आड़े ना ठाल मारे तू, मूधा पड़्या रह गूदड़ां में तू। तो 2 दिन भी तसल्ली तै ना रहण देते थम। 2 दिन तसल्ली में, 2 दिन तू छुट्टी मार जा है, 2 दिन की तेरी छुट्टी हो जा है, आधे तो फालतू दिन तो तू मेरी छाती पे नाचे जा है। आ भाई, आ गया। बाबू? कुछ ना बेटा, के रोला था ये घर की बात और के। अरे के रोले हो थे, छुट्टी होगी, न्यू कह सै खेत में ना गया, वो एकला सुरेश लाग रहा सै, रोला यो सै बेटा, यो कह सै मैं थक रहा था, के हल पाड़ के कोई ना बाबू, मैं करण लाग रहा था। देख, एक तो इसनै देख ले, एक इसनै देख ले। मैं तो देखण लाग रही सूं, फिर रोऊं किसकै आगै जाके, टिक जा। तो थमनै मेरा काम ना दिखता है कि मैं के करण लाग रहा हूँ? ना बेटा, खूब दिखै सै। भाई, तू भी दिखै सै मन्नै तो। भाई, एक बात बता तू, एक बात बता। अरे, 12,000 पुलड़ी ल्यावै तू, 12,000 में के आवे है रे? अरे, तेरा रसोई का ही पूरा ना आंता। तू मेरी गेला काम करवा, तो कई लाखां की तो मैं साल में फसल पैदा कर दूं। बस, बस। मेरे गैल माटी गैल माटी ना हो जाता। माटी गैल माटी, हाँ, तू तो जेंटलमैन की औलाद सै भाई। बाबू, क्यों लड़ाई करण लाग रहे हो सवेरे पहले घर में? बेटा, मैं लड़ाई करके राजी कोन्या, मैं तो इसने काम की बात बताऊं हूँ। इब अगला ना ही सीखे तो भाई मैं के करूँ? इन्हें तो मैं इतना भूंडा लागूं, इसने इसकी माँ ने, दोनों ने इसा भूंडा लागूं, जणू कुत्ते ने भाठा दिखा है। तो जमा सोना का तार लागे सै, डट जा फेर इबे, के लेगा डटण का? रहण दे ना, तू छोरे के आगे बार बार मेरी गेल्या न्यू पेच मत फंसाया कर। के तो ये इज्जत करेंगे, के बहू करेगी मेरी इज्जत? बेरा सै के आगे टेम कौन सा आण लाग रहा सै, मुँह लाग रहा पट पट करण। अरे बाबू, रही बोलण की बात, इतना बोल के खुद अपनी इज्जत कम करवाण लाग रहा तू। मेरी इज्जत कुण कम करेगा भाई? कुण कम कर सके मेरी इज्जत? न्यू ए चालूं मूंछां मरोड़ी लेके गाल में ते, राम राम की तूड़ी उड़ती चाले है। और तू के सोचे है, तू काम ना करवाओगा तो मेरा काम ना होगा? एकले ने सारा जमींदारा संभाला है और एकला ही संभालूंगा, मन्ने ना है जरूरत किसे की। तो फिर क्यों मेरे पर दोष मारण लाग रहा है? तेरी खातर आगे और माड़ा टाइम आण लाग रहा है, तन्ने जा समझाऊं। आ जा भाई, आ जा। बाबू। सुन ली। सुन के ली, लेगी। ले जाएगी। पढ़ा देगी पट्टी। एक तू अर एक या बहू, ये दोनों जणी छोरे ने मेरे हाथां तै खो के मानेगी कती। घेटी में गूंठा दे दे मेरे, कटे आण दे। किते ना खोंदा बाबू, तुम तो बहम कर रहे हो, ठीक है, अगले नौकरी करनी हो, नौकरी कर लेगा। यो छोरा है, इतने इसकी चाह की, पाणी की, दूध की, रोटी टूक का किमे बूझी है? मेरे कानी न्यू देखण लाग रही, खाएगी मन्ने। पहले लड़ लो, फिर दे दियो मन्ने तो चाह पाणी। ना बेटा, मैं बनाऊं सूं। अब तू इतना नहा ले, फिर मैं तार सारे। ठीक सै। खड़े हो। चलो, किसे की खातर तो उठी। ओ, रहण दे। मेरे तो इधर दिखा दिए इतने। अरे, चाय का कप तो प्या दे। दूध अरे, ले दूं तो? ना, दूध तो रहण दे, तू मन्ने बेरा किसे डोके प्याओगी। मरवा मरवा रुक्के तन्ने हलक सुखवा दिया मेरा। भाई, यो छोरा भी सुरेश, बेरा ना यार, इसका कद तक क्यूकर के रिश्ता। बनवारी जिम्मेदारी आण पड़ी भाई, या तो निभा ना तो छोरे की उम्र लिकड़ती जा। छोरा घरां बैठ गया ना, अर तो दुनिया इतने ताने मार देगी तेरे ऊपर जिसकी कोई हद नहीं। उफ। अरे तो चुप करे, सुन ली मन्ने तेरी सारी बात। सुन तो ली, मैं तो नू कहूँ सूं, ये आपने क्यों सुणावे है इतना? आप बाहर भी जाओ हो, बाहर का काम भी करो और घर का काम भी करो हो। अरे तो माँ बाप तो सुणाण के हो हैं, तन्ने तो कुछ ना कहते। फिर आपने कहवे ना, वा भी मेरे बर्दाश्त ना होती, ठीक सै? कोई बात नहीं, थोड़ा सीळा काळजा राख लिया कर। मन्ने सुणावे, मैं बर्दाश्त कर रहा हूँ ना। तो फिर दोनों भाइयां ना बराबर क्यों ना राखते? सुरेश में और आप में फर्क क्यों करे है इतना? या सारी आग तेरी लगाई है। पहले बाबू गैल खेत का काम करया करता, किमे बोल्या करता, पर तन्ने तो शर्म आया करती कि मेरा धणी खेत में क्यों कमावे है। घाल दिया नौकरी, इब करवा ले नौकरी। शर्म की तो बात सै, आजकल कौन सा आदमी खेतां में काम करे है? थारे घर के तो पागल हो रहे सै। सारे पागल हो रहे हैं, तू तो स्याणी है देश में। करे सै बात। ये ले, गोबर तो पड़ गया, थाणा में भारी भी लागी, बन गया काम। ए माँ, तम क्यां तै घेर में काम करो सो? मैं रही अर। ए बेटी, तू तो रही, तेरे बाबू नै बेरा सै कितनी धमकाई सूं। सुदाए जोती सिर पर चढ़ गया, बोल्या, तू तो इसी बहू आई सै, खाट पर तो उठदी ए कोनी, दादी बन गई। अर कहवै भी ठीक सै बेटी, काम करणा चाहिए, इबे के मैं बूढ़ी होगी, बहू तो घर का काम करया करे, अर मन्ने घेर दिखा दिया इब तो पहली। फिर माँ, बहू क्यां खातर आया करे है घर में? काम करण खातर तो आया करे है। बेटी, घर ना काम थोड़ा हो ज्या सै, रोटी का, टुक का, झाड़ू, पोछा। आजकल तो बोले कहा करे, सांसें कोनी मिले 2 मिनट भी। यार, तेरी के लोह की देही सै जी, तो बेटी तेरे भी तो सै, आराम करण के दिन सै। अर कोई बात कोनी, ये तो मन्ने कर दिया। घर का बन गया के काम सारा? हाँ माँ, घर का तो मन्ने सारा काम कर लिया, अर आराम करण के दिन मेरे कोनी, तेरे सै। ले माँ, या झाड़ू मेरे ती दे दे। बेटी, क्यूकर दे दूं तन्ने झाड़ू? तेरे बाबू में इतना छो सै, मन्ने पीट देगा वो। बाबू किमे कोनी कहवै, मैं समझा दूंगी बाबू ने, दे दे झाड़ू उरने। हे राम, कोनी माने है बहू तो। तू जा भीतर ना, आराम कर ले। इब तो मन्ने कर लिया, इब के करेगी? चल, दोनों घर कानी चालांगे, छोड़ धर दे भी इसने तै भी। देख ले, आज गई है, फिर भी इस बहू ने गेल लेके गई है। के मैं समझा लिया। आगी? आगी। के बात है, तेरे पे एकली तै कोन्या बनता के घेर का काम? ना बाबू, इसी कोई बात कोना। माँ ने तो सारा घेर का काम कर रखा था, मैं तो बाद में गई हूँ जब माँ ने सारा काम कर लिया। ए बेटी, रहण दे, घणी इसकी साईं दाईं मत भरया करे, मैं आच्छी तरियां जाणूं हूँ, चंभो चाली सै या, कोन्या काम में दीदा लागता इसका। ठीक सै, तेरे ती घणी बे कह राखी है मन्ने, तू समझ जा, मान जा। बार बार में एक बात मत कहा कर, मन्ने भी शर्म आण लाग ली है, कहती आणा ही बे। तो ठीक कह सै बहू, पाछे तो गई थी, मन्ने काम कर लिया था स्याणा, क्यां तै थम इतने गुस्सा चढ़ रहे सो? रहण दे, तेरा तो एक आओ छोरा कित जा रहा है। कोई बात ना बाबू, छोड़ो इन बातां खेत में जा रहा सै। चा बना दूं थारे खातर? ए बेटी, मैं तो ना पीता, जा तेरी माँ खातर बना दे, जा। मन्ने तो पी राखी है चा, मन्ने तो तगाजा है, मैं तो जाऊंगा एक बार। के बात है? कित सिंगरया खड़्या सै आज? सिंगरया के खड़्या हूँ, अर राममेहर का फोन आ गया, छोरे खातर रिश्ता देखण जाऊँ हूँ। अच्छा, या तो बहुत बढ़िया बात सै। फिर मैं न्यू कहूँ थी, तो उसका लाणा बाणा के सै? देख, माँ बाप तो उसके सै कोन्या, एक भाई है बड्डा। अच्छा। पढ़ी लिखी बताई, सुथरी बताई। अच्छा। तो मैं न्यू सोचूं हूँ, कलेश काट दूं हूँ, नहीं तो इसा ना हो सुथरा बालक सै, कोई और घेरा घाल जा। तो फिर के एकले जाओगे? तो मैं तो फिर, उकड़ै है सुरेश? सुरेश के उरे होगा बाहरणै। बेरा ना, मन्नै तो दिख्या ए ना, मैं तो न्यू तगाजा मान रहा हूँ, देखे उड़ै तो रिश्ता हाथ तै लिकड़ गया ना, फिर किमे नहीं सै। मन्नै न्यू बता, रिश्ता देखण जा था तो छोरा खेत में क्यों काढ़्या? आप तो इसा बण्या ठण्या बैठ्या सै, जणै बहू आपकी खातर ल्यांदा हो। बेहूदी डट जा, किमे होता तू कह दे है। चाणचक फोन आया है उसका, अर तू रोज जाया कर, न्यू जा रखे। आ गया बेटा? आ गया। फिर लड़न लाग गए बाबू? बेटा, हम लड़ते कोन्या। चल, मैं किते बाहर जाऊँ, तन्ने भी गेल चालना है। तैयार हो ले, जा, लत्ते कपड़े चेंज कर ले। कित जाणा बाबू, बता तो दे। अरे बता दूंगा, तू जा, पहले लत्ते चेंज करके जा। ठीक सै। तावळा आ रे। देखे, या बात बन गई है ना, अर तू न्यू ला ले बण ए गई, मौका चूके चूके। मेरी भी बात सुण ले। हाँ बे। उरे तो बोल ज्या सै, तेरा घर सै, रिश्तेदारी में जा सै, बड़ा लग्गा बोलिए। तू मन्नै कती ए बावली बूझ ला रही है के? तू तो स्याणा भी सै। मन्नै कोन्या बेरा, भीतां के भी कान हो है। मैं न्यू कहूँ सूं, एक बार बोलण लाग जा सै ना, तो डटा ए कोनी, न्यू जाणेंगे। कोन्या बोलूं। बाप इतना बोलै सै, तो बेटा तो फिर इसके बैर का होगा जमा। कोन्या बोलूं भागवान, डट जा, कोन्या बोलूं, डट जा। सारी बार पाछे मत पड़ी रहा कर। अरे यो काम करण का सै, इस बात में ढील ना करिए। अच्छा, न्यू बता देखे, इब तड़के नै छोरे नै ब्याह द्यां, पाछे उन्नै इस बात का बेरा पट्टै, कदे रिश्तेदारी बिगड़े। हे भगवान, गाम बसाया ए कोनी, मांगते पहले ही फिर के, डट जा। पाछे बेइज्जती कार हो जा रे, पंचायत जुड़ती हांड्या करे। फिर तो न्यू कहण लाग रहा, उसका माँ बाप तो सै ए कोनी, एक भाई सै, काके ताऊ तो एक बार ब्याह होया पीछे पल्ला झाड़्या करैं सैं, पाछे तै कोई ना राख्या करे लाला लीरी। चाचे ताऊआं का जिक्र कोन्या, मैं न्यू सोचूं तड़कै वा बहू आओगी, उसनै जब बेरा पटेगा, जब के राय होगा। आगे के आगे सोचांगे, इतनी लंबी ना उडारी भरै। ठीक सै, तो लेकर राम का नाम चालां। हाँ बेटा, हो गया तैयार? हाँ, हो लिया बाबू तैयार। चाल तो तगाजे तै कर। चल। दिखां, के सुथरी ढाल जाओ सै काम करके। ठीक सै भाई। ठीक सै। कित गए माँ बाबू? इब्बे तो उरे थे। बेटा, सुरेश खातर बहू देखण गया सै। बहू देखण गए हैं? हाँ। तो तम ब्याह करोगे सुरेश का? के बोलण लाग रही सै, थोड़ी सुभ सुभ बोल। ब्याह तो करणा ए सै, के बालक सै वो? या बात तो ठीक सै माँ, मैं तो न्यूए पूछूं थी। ठीक सै, न्यूए पूछे थी, पी ले भी अच्छा, गया था बाबू तो। ठीक सै माँ। भाभी। लगा कोई गाड़ी आई है, आ गए वे। आ जा भाई, यो ही घर लाग गया। लॉक कर दिया बेटा गाड़ी। कर दियो। राम राम जी। राम राम। और ठीक सो? हाँ, नवीन आप ही हो? हाँ जी। अच्छा, बैठ बेटा, ले आओ, आप भी ले आओ कुर्सी। और बेटा, ठीक सो? हाँ जी, ठीक ठाक जी। और ठीक सो आप? हाँ, ठीक ठाक। अच्छा, वो राममेहर ने बताई थी आपके बारे में। ये लड़का है जी मेरा, सुरेश नाम है, तो मैं इसी के रिश्ते की बात कर रहा था। हाँ जी, बात तो करणी है, बाकी चाय पाणी की बताओ। ना जी, चाय पाणी तो रहने दो, घर तो रोटी पाणी खा के आए हैं। हाँ जी सुरेश जी, आप क्या करया करो? जी, मैं तो यो बेटा कंपनी में लाग रहा है। दो बेटे हैं मेरे, एक इससे बडला है, दोनों कंपनी में तड़के जावैं हैं, शाम नै आवैं हैं, मैनेजर लाग रहे हैं, बढ़िया मोटी तनख्वाह लेवैं हैं। चलो बढ़िया है जी, आजकल प्राइवेट आले सरकारी तै घणी कमावैं हैं। देखो जी, हमने लोभ लालच क्यां का नहीं है, हमने तो सुख की छोरी छोरी चाहिए बस। देखो जी, मेरा तो एक ए बाण है, जो मेरी तरफ तै बनेगा वो मैं दूंगा। बाकी देखो जी, मैं अपनी बेबे नै आप तै एक बार मिलवा दूं। ना ना ना, इसी कोई बात ना है, हमने फोटो देख लिया था अर कति दुखी होण की जरूरत नहीं है। भगवान की दया तै सब क्यां की मौज सै। अर बाकी मैं न्यू चाहूँ, साए चल रहे हैं, इन हफ्ते भीतर जै इनका रिश्ता पक्का हो जा है अर तो बहुत भली बात। जै आप कहो अर तो रामफल नै कह के मैं सुथरी ही तारीख देख कर आपके धोरै बेरा भिजवा दूं। हाँ जी, मेरे भी बाकी काम समझ में आ ए गया, कर देंगे जी, कोई बात कोन्या। चलो ठीक सै जी। देखे, एक हफ्ता ब्याह का रह गया है, सारे के सारे जने लाग जाओ तैयारियां में। क्या बात सुरेश, सब राजी सै, तेरा मुंह क्यां तै उतर रह्या सै? भाभी, मेरा मुंह सही उतर रह्या है। न्यू कह्या करै अक झूठ के पैर ना होया करते अर वा घणी लाम्बी ना चाल्या करै। के मतलब, के कहणा चाहवै सै तू? हाँ बेटा, ठीक बात सै। के बात सै, वा बता क्यों ना? बात तो या है माँ, बाबू नै अगले आगे सारी झूठ बोली, बोल्या अक मैं नौकरी लाग रह्या हूँ कंपनी में। अर दूसरी बात, जो दिक्कत सै वा ना बताई। अरे तै फेर के हो गया ना बताई तै? अरे दुनिया झूठ पै चाल रही है मेरे यार, एक झूठ छोटा हमने बोल दिया था। अरे तेरी भलाई खातर बोल्या होगा, तेरा बसाण खातर बोल्या होगा रे। ठीक कह सै छोरा, तन्नै कंपनी की क्यों झूठ बोली? अच्छी बोलो, सुथरा जमींदारा करण लाग रह्या। तो जमींदारे नै आजकल तू जाणती कोन्या, आजकल के बाळक कोन्या मानते जमींदारां नै, पढ़ी लिखी सै वा। ठीक सै, तेरी बड़ली बहू नै किसा जमींदारा कर लेण दिया तेरे बड़ले छोरे तै। जो किमे काम करया मन्नै ठीक करया। देखे छोरे, बात सुण, घणा हरिश्चंद्र की औलाद मत पाक के। हो लेण दे जो काम हो सै। ठीक सै बाबू, जो हो गया सो हो गया, पर न्यू बताओ, आपनै मेरे आगे जिक्र ना करया कि मैं छोरी देखण जाऊं हूँ? आ बेटा, तेरे आगे जिक्र करूँ, तू मेरे तै बड्डा है। अरे जो काम करूंगा थारे फायदे खातर करूंगा, मन्नै जो फैसला लिया अच्छा लिया है। तो बाबू, मैं भी तो घर का सदस्य हूँ, मन्नै बता देता, मैं भी चाल पड़ता। मेरा बेटा, मन्नै तेरी ए भलाई खातर ना बताई, तेरे ती तू ड्यूटी पै जा रह्या था, फेर तू आवै, बात जाए, तेरी छुट्टी लागे, आणी बणे, तनख्वाह कटे। है मेरा बेटा, मैं के तेरा बुरा चाहूँ रे? ना बाबू, मन्नै इसा लागै है, इस घर में मेरी बूझै कोनी। अरे बेटा, किसी बात करण लाग रह्या है? अरे तम तो म्हारे अगले पास हो ना, अरे बेटा तम खानदानी बाळक सो, इसी छोटी छोटी बातां में कड़े अलझ करेगे रे तम। समझाया कर ना स्याणी इसनै। के समझाऊं? ले रह्या दिमाग पै न्यू ए। दिमाग पै ना लिया कर बेटा, कि तू बाहर जा है, पब्लिक डीलिंग करै है, प्राइवेट नौकरी करण लाग रह्या, लोगां के आम्है स्यामी होण लाग रह्या, दुनियादारी तो तेरे समझ में आ ए गई होगी मेरा बेटा। न्यू कहा करूं बेटा, हाथी की पाड़ में सारे हालें हैं। तेरे बाबू देख्या तो तेरी के कसर रहगी बेटा? अर खुद देख्या है। माँ, क्यों जर भाई भी चल्या जा और तो गेल्यां, कम तै कम भाई नहीं गया तो भाभी नै ले चालां रे। अरे बेटा, सारे जाके उड़ै के करां हैं? सारे जणे बोलां हैं स्याणी, के बेरा कुण से के मुंह में तेरे के बात लिकड़ जाए, उड़ै भांडा फूट जाए। अर उड़ै बात जचा के आणी थी, बात बिगाड़ के ना आणी थी भागवान, ठीक सै? अरे एक काम करो, सारी फालतू की बातां नै छोड़ के अर अपणी तैयारियां में जुट जाओ, एक हफ्ते की तो बात सै। अर जा बेटी, तू चाह बणा दे सारां खातर, जा, बड़ी स्याणी। चलो, भगवान खैर सुख राखै, कती गंगा न्हाए होगी। ठीक सै, गंगा न्हाए होगी। एक बात और कहूँ थी मैं। हाँ। मन्नै काम की ना कह दिए इब। पहला कुण सा तू सुण्या करती? घेर का सारा काम मैं करके आया करदी। हाँ, अरे देख, दो दो बहू आगी अर मेरी माला नै रंग ल्या दिया घर में। हाँ, ठीक है, तन्नै करया है जो कुछ करया है। बैठी ऐश करया करूंगी। बैठी ऐश करेगी, इतना तो बहाना और छा गया, दो दो होगी, हैं? देख, किस राजी हो रही है, हैं, नाराज हो रही? राजी भी ना हूँ। देखे, ये हाड गोडे चालते रहेंगे, थोड़ा बहुत काम करती रहिए, कदे इन बहुआं के कारण अड़ै न्यू पड़ी पड़ी सोए जा, जुड़ जाए कती। जमा ना जुड़न दे, करके काम अर दोनों बहू पिंडी दाब्या करेंगी। ओ, देख ले भाई, देख ले, करे कोए अर भरे कोए, हैं? बाबू। पिंडी माँ चांदणा में दबवाइए, कदे अंधेरा में घेटी तै पकड़ ले। अरे किसी बात कर देख। ठीक सै भाई, तेरी माँ काम इसे करा है, ये दिन करा ही पाओगी। तेरे के ढेरे चाल गए फिर। तेरे चढ़े हैं। है बेहुदा आदमी। देखिए, इतने ढेरे चढ़ा दिए तन्नै, मेरे तो बाल और उड़ गए। माँ भी लागी खाज खोरण सिर में। भाई, इसके ढेरे पाले और सै, इसनै किमे ना कहे। मन्नै मन्नै कहा, ये तो पूछा आले। आ बेटी, अरे तू भी बोल नहीं किमे, चुपचाप बैठी। हाँ, हाँ बेटी, चुपचाप क्यों बैठा है? इसका स्यामी जवाब दे, जिद इसका कालजा में ठंडक पड़ेगी। असल में इब्बे आई है ना, इब्बे तेरा रंग चढ़्या ना है, तेरा परछावा पड़ लेण दे थोड़े बार, फिर देखे थोड़े दिनां पाछे या डटे भी कोना, तेरे के तेरे पट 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 लागी ए रहेगी, है ना बेटी? सही कहूँ सूं ना? देख ना, प्रिया तो इसी बैठी सै, जणू गुड़िया बैठी सै, धोली मूरत बरगी। हाँ। है ना? मैं तो चाहूँ इसी थी, राम नै इसी दे दे। इब तो तेरा सपना पूरा हो गया। हाँ स्याणा, सपना पूरा हो गया। देखिए, बात कहनी पड़ेगी। तो मैं तो तन्नै कह्या करता, 2 साल तक पाछे लाग रहा था, सुरेश नै ब्याह ले, सुरेश नै ब्याह ले। तू हवार ला रही थी ना, ना बावली, यो दिन तो 2 साल पहले दिखा दूंगा ना तन्नै। ठीक है, फिर वाही बात सै, पल्ला ही पकड़ रख्या था, पहले क्यूकर आ जाए? बात या भी तो सही कहे, जन्म मरण अर लगन, ये माणस के हाथ में कोन्या ना, ये तो ऊपरला जो करे है वो होए। ये भी न्यू दांते पाड़े जाओगे के? किमे काम धाम भी कर ल्यो, बातां तै पेट ना भरे। ना, बातां तै कोनी भरे, चाह तै भरेगा। सोनिया, चाह बना ले बेबे। ठीक सै माँ, बना के लाऊं। सारी बारी बदली नहीं कहीं जा तू, या नई नई आ रही है, कम तै कम इसनै भी सिखा किमे लखणे। बाबू, कोई काम सीखण की जरूरत कोनी, मन्नै सारे घर के काम आवै हैं, डांगरां तक का भी करूँ हूँ। और ठीक है माँ बाबू, चाह तो मैं बना लेऊँ। ना बेटी, तो तू आराम कर, देख ले, तन्नै कोई सा लखण कोनी, सारा काम की च्यातर सै बहू। ना, न्यू तो ठीक कह सै। हाँ। बता, तेरा जी तो लाग रहा है उरे? जी तो लगाणा पड़ेगा। लगाणा पड़ेगा ना, के मजबूरी सै? ना, वा बात ना है। इब तो यो ही मेरा घर है, उरे रहणा है मन्नै। और फिर एक बात बताऊं, माँ बाबू सब बहुत अच्छे हैं, मेरा जी लाग जाएगा। ठीक सै, अर किमे दिक्कत होवे ना तो बता दिए, कोई किमे कहवे तो, अर बुरा ना मानिए किसे की बात का। ना ना, मैं क्यों बुरा मानूंगी, मैं भी तो घर परिवार में रहोड़ी हूँ। पर एक बात पूछूं? हाँ, पूछ। मेरे तै न्यू बताओ, आप और जेठ जी एक कंपनी में काम करो, फिर भी वे जल्दी चले जावें सुबह और आप लेट जाओ। और दूसरी बात या, बाबू गेल्यां जाओ, क्यों? वो के है ना, भाई ने थोड़ा जल्दी जाणा पड़े है, अर मैं लेट जाऊं तो बाबू गेल थोड़ा खेत का काम करवा जाऊं। अच्छा, ना, ये आपकी बात बहुत अच्छी लगी कि आप बाबू गेला काम करवा के फिर कंपनी में जाओ हो। हाँ, न्यू है, बाबू बेचारा एकला तंग हो खेत में। मेरी ड्यूटी लेट शुरू हो है, तो मखा बाबू का सहारा हो जाओगा किमे। सही है, तो वो भी बाबू की इतनी उम्र ना रह रही कि बाबू एकला काम लाग्या रहे। हाँ, या तो तू सही कहे है। ठीक है, सो जाओ। ठीक है, चल। के बात होगी स्याणी, पूरा का सारा काम भी हो गया और फिर भी घर कां ना आई तू? मेरा उस घर में बड़न का जी भी ना करदा। के हो गया इसा? के हो गया के? कोई प्यार तै बोलता ए ना मेरे तै। तो प्यार तै बोलना तेरे के गोली मार दी? गोली तै भी भुंडा काम हो रहा सै। उस तै कोई भी काम कोनी करवांदा। और मन्ने, मन्ने माँ हुक्म झाड़ के उरे भेज देवे है। अरे पहले तो थोड़ा बहुत काम भी करवा दिया करदी, ले बेटी मैं करूँ, तू ना करे। अर इब, इब तो नू बोले है, बेरा नी मन्ने के बिगाड़ दिया उनका। ना भागवान, इसी कोई बात कोनी। रहण दे, तू भी बोलण जोगा सै के? ना तो तेरी पहला बूझ करी, ना तेरी ब्याह में बूझ करी, अर मेरी बूझ और खत्म करवा दी तने। यार, तू मन में के पाल रही है, नू तो बता दे मने। मैं तो किम्मे कोनी पाल रही, जो देखण लाग रही सूं ना, वो ही बोलण लाग रही सूं। क्यों, वा के किते की महाराणी आ रही सै, अर मैं सारा दिन नौकरानी की तरियां काम करे जाऊं? वा नई नई आई है, जिस रंग में ढलेगी, जब ढल जाएगी बाद में। देख लूंगी, पुरानी होए पाछे तेरी माँ कितना काम करवाओगी उस पे। तू भी तो नई नई आई थी, जब माँ तेरे गैल करवाया करती ना काम। ठीक सै तो, इब उरे बैठ के मेरा दिमाग तो खराब करे ना, जा घर ने जाके किमे काम कर ले। सारा काम तो हो लिया, चल तू मेरे साथ चल, उरे बैठी बैठी बेरा के के सोची जागी, चल खड़ी हो। ठीक सै। माँ। हाँ बेटी। माँ, रोटी तो मन्ने बना ली, नू बता द्यो सब्जी के बनानी है? रोटी तने क्यों पोई? सोनी आप बना ले, अर घेर मत आके ना। माँ, फिर क्या हो गया? घेर में काम करने जा रही है वे भी, और मैं बना लूंगी, घर नहीं तो हूँ। तू क्या खातर बना लेगी? और काम थोड़े हैं तने। ते के बात होगी? या बना लेगी ते के हो जाएगा? हैं? धरती टूट जाएगी? हाँ, धरती टूट जाएगी। माँ, और काम नहीं सा, के काम करूँ मैं? घर के काम में भी बेबे हाथ बटवावे है। हो री सै बेबे, जितना भी करना है तो उसे ने काम करना सै, अर तने कुछ भी नहीं करना सै। नहीं, क्या ना करना है, इब ताईं वाए ना करती आई है। हाँ, इब ताईं वाए करके आई है, अर इब भी वाए करेगी। बात सुन, मैं तेरे तै कई बार कह रखी है, एक हांडी में दो पेट मत करया कर तू। माँ, ठीक है बाबू, बेबे का आए पछे तन्ने सुख होया ना, तो मेरा आए पछे उनने भी तो किमे सुख होना चाहिए। ए, हो रहा सै सुख, जी मैंने बोल दिया ना तो बोल दिया, किमे काम नहीं करेगी, सिर्फ नहाया धोई और आराम करेगी। ए बेटी, या तो नुए भांड्या करे, ठीक सै, जाणू हूँ मैं शुरू दिन तै जिसी सै या। जा बेटी, तू निमटा ले अपना काम, जा। वास कहने लाग रही। के कही सै मन्ने किमे काम नहीं कर देगी? तू नू मत करया कर, एक ना काख मारी, एक ना लात में, समझ गई? कर राखी सै, अपना काम तो काम राख्या कर। तो कई बार कह राखी है, एक ना काख में, एक ना लात में मत राख्या कर, ये ढूंढ ने मूधा मारेगी तू। फालतू बोलने की जरूरत कोनी सै, जितना कहा जाए ना उतना ही करया कर। ये फालतू भी मैं ही बोलूँ हूँ। और कौन बोले सै? बाहर करके आओ, खेत क्यार का सारा का सारा निमटा के आओ, आके तेरी सुनो, हैं? ना, मैं तो कुर्सी घाली बैठी सूं। कुर्सी घाली बैठी हो। रहण दे, तेरे भो भरे में किसी दिन जोक का लठ मारेंगे, तेरे खोपरे का कवाड़ा खोल देंगे ये दोनों बहू। तू तो मार मार धाप लिया होगा, ये बहुआं पर मरवा लिए। तू सुधर जा, मैंने तेरे तै कई बै कह ली है, ठीक सै, लबर लबर खाए जा, चबर चबर बोले जा है। दाने हो जा खाण ने, कुणबा हो जा जाण ने। बस बस है, बुढ़ी होगी तेरी साकी सुणदी सुणदी, सुणगी तने? तो फिर सुण सुण के तने मानी तो एक भी कोन्या। चुप ले, होण का के लेगा इब? के हो गया माँ? अरे के हो था, तेरी बल्लो ने पूछ ले के हो था, सवेरे जाके बैठी थी उड़े बाड़ा का मैं। तो माँ काम करण लाग रही थी। ओहो, या काम करे थी, काम तो प्रिया ने करया सारा। फिर माँ ब्याह में घणा ही सांग खिंड रहा था, वो संगवाया। अर ठाण बाहर ना घणे दिन हो गए थे, कचरा हो रहा था, टाइम तो लाग जाया करे सै। अर तू छोटली बहू का के नाम ले है? उन्ने किमे काम करया भी आज सी? तू करण दे तो वा करे किमे। सारी रोटी प्रिया ने पोई सै। अरे एक या सै, जाके नोहरे में बैठगी, जणे काम ना करणा पड़ेगा, आऊंगी इतने सारा काम बण्या पाओगा। फिर के हो गया माँ, जे उसने काम कर दिया तो? मैं भी तो घर का काम करूँ सूं सारा, मैं के लोह की बण री सूं? इसी बहू आ सै, इसी बहू मैं सूं। माँ, इतनी गलत बात सै, तू दोनों बीच में भेदभाव कर रही है, मेरा सुरेश के बीच में नू ही भेदभाव करे है तू। अच्छा, किमे घणा कोनी बोलै सै बहू के स्यामी। इसमें बोलण आली के बात होगी माँ, बात काम की ए तो सै, उसते भी करा लिया कर थोड़ा बहुत काम। एक कर राख्या सै रोटी पो दी नै, जाके कोई फाड़ी गेर ले साग की, चोक दे, टिकड़े खाए जा। मंदी बोल ले, गाल का घर सै, लोग बाग सुणे भी हैं, कान भी सै उनके, के इज्जत रखेगी तू मेरी? तो फिर लोग बागां के काम कोनी होंदा? अक उनके घर में के मैं बोल दूं किमे न किमे और? तू के बोलेगी? सब दिन तू बोले ना चाहे, पाड़ तिवाड़े मत रखे, तेरे तै कई बै कह ली, देखा था ना हरसिंह की बहू गेल्यां के बणी थी, पाड़ तिवाड़े करया कर दिया, हरसिंह की बहू दोनों अपने घरां जाके बैठ गई, एकली पड़ी सै खाट में। मेरी माँ, तू तो इसी बात कर रही है, जणू सोनिया किमे काम ना करती। हाँ बेटा, कोनी करदी। देख ले बाबू। भाई या ना माने, ठीक सै। प्रिया के पीछे भुगतण लाग रहा हूँ शुरू दिन तै। आज ती मेरी एक बात इसके भेजे में पड़ नहीं रही है। प्रिया के आए पीछे उसने नू पूछ, घर का काम का के हाथ लगाया सै, और कोनी करण दूं, या ही करेगी। नहीं, काम के तो तन्ने करया है और के तेरी बहू ने करया है, है ना? हाँ। माँ, अन तेरी बात तो घर पाटेगा। अरे पाटेगा, पाट जाएगा, देख लूंगी घर ने भी। फिर बहू ने कोनी करण दूं काम मैं तो। रहण दे, ये दोनों अपने घर में जाके बैठ गई है ना, बुढ़ापे में किमे ना बणे तेरे तै, समझ गई? हाँ, दे दे सलाह तू। मैं सलाह ना देता, मैं तन्ने नू कहूँ, जब कोई सी ऊंच नीच सोच गई ना, और कोर्ट कचहरी होगी, और बस, बस, डट जा। तो डट जा, बूढ़ी हो रही है, उम्र कैद बैठवा देंगे, कोई सी ने किमे खा पी के जी दे दिया तै, बूढ़ी हो रही है, मरिए लिकड़ेगी जेल में के। जाके उस बैठक में बैठ जा, आड़े दंगा लाण की जरूरत कोनी सै। बहू छोरियां घर सै यो। बैठक में बैठ जा, बैठक में। तो इसा भेदभाव क्यों कर रही है माँ, तू नू बता तू। वा नहीं है तो इसका मतलब थोड़ी है कि वा काम के हाथ ना लगावेगी। बेटा, तू इतना जोर तै ना बोले, तेरी बोड़िया सै वा, ठीक सै? और तन्ने के बेरा सै, के अच्छा सै अर के गलत सै? ना, मन्ने के बेरा सै, तन्ने यान रेगड़ू। और रेगड़ू तै भी कम सै। और सारा काम मेरा बेटा सुरेश करे सै, तो ले सै एक बहाना कंपनी का, चल पड़े सै। डट जा तू, रहण दे। इब तू उन बहुआं में लाग रही थी, इब तू इन दोनों छोरियां में लाग गई। अरे बस लेण दे इन दोनों के ढूंढा ने, इस घर का क्यों घेर बनाण पर लाग रही है तू? अच्छा, इब मन्ने घेर बना दिया। हाँ। ठीक सै, के कह्या करदा जिद? अक इस बहू नै इसी आगी, कंपनी में लगा दिया, मेरे गेल काम कोन लगाया, आज तो नहीं सी आगी, मेरे आण लागी। देखे, मेरी बात सुन ले। बिना गेडी का लोटा सै, जी करे सै ना निन्ने पलट जा सै। मेरी सुन ले, मैं तन्ने सोचूं हूँ, अक इन दोनों का बस्या घस्या रह जा, पर तू कोन्या बसण दे इन्ने। देखे, एक बात बता, उस छोटली बहू ने बेरा कोन्या क्याहें का, उसने ढके ढोल सै, ढके रहण दे, ठीक सै। ये तेरे पाड़ तिवाड़े, किसे दिन तू तेज बोले, तेरे मुंह में तै किमे लिकड़ी पावेगी, वो बहू ने बेरा पट जाएगा, और वा जाके घरां बैठ जाएगी, क्यों छोरे के ढूंढ का नाश कराण लाग रही है तू बेशरम? मेरे तो के बेरा, बेरा पाटेगा कि ना बेरा पाटेगा, तै किसे दिन भांडा फोड़ेगा जरूर। मेरे ऊपर जाड़ बजाए जा तू, तो मैं तो यो चाल्या। भाई रे, तू जा, लिकड़ ले। मैं एक घंटे पाछे रोटी, मैं ताश खेल आऊं भाई, या तो मारेगी। ताश हो क्या करे स्याणा आदमी, ताश अर घर का नाश है, तन्ने तो बिठा रख्या है यो बेड़ा गर्क है। कमी तन्ने ना छोड़ रखी माँ। हाँ, हाँ बेटा, मन्ने तो आपे कोन छोड़ रखी, मन्ने जोड़ जोड़ कर दिए, थारा गू मूत कर दिया। वो स्याणा आदमी कह्या ए करे। तू सरेआम भेदभाव कर रही है और सबने दिखण लाग रहा है यो। या लाल लत्ता आली आ जा है ना बेटा, जिस सबकी जबान चालण लाग जा सै। लाल लत्ता आली छुटने का भी आ रही है। अरे, ई भाई सै। फिर? तने भी कोनी सुहाई। हाँ, उसने सिर पे बैठा ले। अरे, इसने आंगली पकड़ के डाले। क्या डाली? और ना तो, नु कहा, बात काम ना करे। तने कोई काम कोनी के? एक तो गया सै माथा मार के, जाके कर ले काम और करवा दे। ना, मैं के करूँ काम? काम तो सुरेश करे है। के जा सै, सवेरे लिकड़ा सै, कंपनी में तो आंदे मुंह बाके पड़ा सै। तो वो भी काम होगा। वो बस, बस, झंडे ले रहा हूँ बेटा तेरे तो काम के। ठीक है, ढंग तेरा करवाओगी तू घर का नाश। मैं कराऊंगी। न्यू कोन बेरा, माँ ने तो डांट रख्या सै यो, जब मैं ना होंदी तो कदे का बेड़ा गर्क हो ले रही बने। बड़ जा भोर में, इस तो पाछा और किमे दिखदा है ना, ना तो लुगाई दिखदा, लुगाई तो घेर दिखा सै बेटा, ना यो कमरा दिखा सै। मेरा ने क्या गोबर ही सै इसमें। बाबू। हाँ बेटा। के परवा दिया तन्ने मेरे ते यो? अरे दुखी हो रहा हूँ। मैं के करूँ, मजबूरी सै। कोई बात ना, मैं के राजी हूँ तन्ने दुखी करके। ये वो बहू के आगे न्यू कह राखी है, अक तू प्राइवेट नौकरी करे है, मैनेजर लाग रहा कंपनी में। ये बता, तू उड़ै कंपनी में कुर्ते पजामे पहर के जागा बेटा? ये तो कपड़े पहर कर बैग टांग के तो जागा, उसकी हमने आंख बांधणी है। देखे उसने बेरा पट गया ना, अरे तो खड़िया खोड़िया कर देगी। तो बाबू, झूठ बोलनी जरूरी थी? सीधी सीधी कह देंदे, अक छोरा तो खेती करे है। और इतनी तो मैं भी जानन लग गया उसने, बहुत समझदार है इन चीजां में। झूठ तै बढ़िया बोल्या मन्नै साची बता दे किसे चीज की हो तो। बेटा, ये पहले मन्नै के बेरा थी, पहले तो मैं न्यू सोचूं था ना, अक मखा कदे देखा इसनै न्यू बेरा पट जा जमींदारा करे है अर नाट जा। पहले तो मन्नै न्यू था, इब मन्नै बेरा पट्या है, बहू तो समझदार है, पहले बता ए देता तो ठीक था, पर इब तो जो कही गई वा कही गई बेटा, इब तो के है। बाबू, मैं तो या बुरसट दाब दाब के दुखी हो रहा हूँ, या बेल्ट देखिए कितनी करड़ी है। बेटा, थोड़े दिन की बात सै, डट जा, ठीक सै। मन्नै ना एक बै न्यू देख लेण दे, एक बै ठीक टाइम आ गया ना, मैं बहू के आगे सारी बात साची बता दूंगा। बाबू, वो कद आओगा ठीक टाइम? अरे बेटा, आ जाएगा। न्यू कह्या करें, बखत तै पहले अर भाग्य तै अधिक किसे नै नहीं मिल्या अर ना ए कदे मिले। पर बाबू, वह बात सै, जब बाद में किमे दिक्कत होगी, जब के करेगा? अरे पाछे की पाछे देखांगे मेरा बेटा, इतनी आगे की नहीं सोचा करते। बाबू, ठीक सै। सोच के तो सारी चालणी पड़े है, मन्नै बेरा है ना, पर मेरै दिक्कत के सै? अरे तो फिर तेरी दिक्कत तो हमनै भी जाण सै, पर एक बात बता, इब ब्याह हो गया, ब्याह पाछे तन्नै वा छोड़ के कित जागी? माँ बाप इसके ना, चाचे ताऊ इसके ना, मामे फूफे इसके ना, यो एक छोरा सै इसका भाई, यो इसका भाई इसनै कई एक दिन ताईं अपणे घरां बैठा के राख लेगा। ब्याह पाछे अपणी बाहण नै कोई ना बैठा के राख्या करै, तू टेंशन मत ले, बेरा पट जाएगा तो कित जागी? आड़े रहगी या, और कड़े ठिकाणा है? अरे म्हारी ए खोर में खागी। बाबू, तू तो सारी बातां नै ओळी लेके our new सोचे है, अक किम्मे होए जाओ, कुछ ना हो, बस मेरे छोरा का घर बस गया, वा ए बड्डी बात सै। अरे बेटा, फिर या छोटी बात सै, तू अपणे आप पे देख ले नै, जै किसे के आगे साची बता दूं है, मूल भी कोई नाड़ ना मोड़े। अर फिर तन्नै कोई बताए पाछे, अब वो तो शुक्र सै गाम में किसे नै बेरा कोनी, ना तो भांजी मार दे। तो बाबू, एक बात बता, मेरा ब्याह करणा जरूरी था? भाई का ब्याह हो रहा था, बंसबेल तो अपणी उड़ै तै भी चाल पड़ती। बेटा। पर न्यू किसे ती धोखा में राखणा, मन्नै तो बाबू अच्छी बात लागती बेटा, कोनी। कोई बात ना। अरे मैं एक बाप सूं, अरे तड़के मन्नै भी पां पसारणे सै। मैं घणा बड़ा, घणी उम्र ना रह रही मेरी, भतेरी बड्डी उम्र हो रही सै, घणखरी जी ली, थोड़ी ए रह रही सै। अर तड़के मैं चला गया ना, फिर साबत उम्र पछताओगा। मैं न्यू सोचूं हूँ, मेरे जींदे जी या जिम्मेदारी और रह रही है, या और पूरी करके चला जा। तेरा ढूंढ बस जाएगा ना, फिर मैं अपने आप आराम तै पां पसार जाऊंगा, फिर ना मन्नै जनता कहेगी मेरा बेटा। बाबू, मेरे तो यो डर रह जा है, अक यो बसा बसाया ना उजड़ जा किसे दिन, फिर कित्ते जोगे ना रवांगे। कित्ते और गाम में ना उजड़े। तू न्यू सोचे, गाम में किसे ना बेरा पाटे, जै एक आदमी नै बेरा पाट गया ना, जब पोल पट्टी खुल जाएगी। तो बेरा क्यूकर पाटेगा? अखबारां में आवेगी म्हारी बात सारी। हम बतावां हैं जब बेरा पटेगा किसे नै। मेरी माँ और भाभी कुकर लड़े जां आपस में, और मेरी भाभी का सुभाव तन्नै बेरा है। देख, चिंता ना करे तू, ठीक सै। यो ऊपर बैठा रहा लीली छतरी आला, यो सबका रुखाळा सै। अर इसे नै म्हारी सारी बातां का बेरा भी है, अर हमनै यो ए बचावेगा। तो बाबू, यो न्यू तो ना कहता, अक झूठ बोल के किसे की जिंदगी बर्बाद करो। बेटा, हमने किसकी जिंदगी बर्बाद कर दी, बता? हमने किसे का चोरी कर दी, किसे का डाका मार लिया? बाबू, थम भी इतने भोले ना बणो। थमनै न्यू बेरा अक मेरै के दिक्कत सै के नहीं, अर थमनै उन तै एक बार भी ना बताई। सच्चाई बता दे और तो के बिगड़ जावै। अरे तू एक बात बता बेटा, हैं? अरे 4 दिन तै उसकी गेल्या तेरा रिश्ता जुड़े नै होए है, तन्नै उनकी चिंता घणी होण लागी। अरे मैं तेरा बाप रह, मैं 25 साल तक मन्नै तू पाल्या पोस्या, पढ़ाया लिखाया, तू जेर तै शेर कर दिया, हैं? अपणे तै ऊंचा लांबा चौड़ा कर दिया तू। अरे तन्नै मेरी तो चिंता कोन्या रे? बाबू, चिंता तेरी है जब भी कहूँ हूँ, पर मन्नै झूठ तै डर लागे है। झूठ तै बड़ा पाप कोई ना होता धरती पे। कुछ ना होता, चिंता ना करे, तेरा घर बसावण खातर झूठ बोली है, ठीक सै। अर जै एक झूठ बोले तै किसे का घर बसता हो ना, वो झूठ 100 साचियां तै बराबर हो है। देख ले बाबू, बाकी ले खेत आ गया, मैं कपड़े बदल आऊँ हूँ। हाँ, ठीक सै। हाँ, तू लत्ते बदल आ, मैं पाऊंगा तन्नै उड़ै किले में, आइए। ठीक सै बाबू। बाबू। हाँ बेटा। के इतनी करड़ी टी शर्ट ल्या के दी, पेट भिंचण लग गया सारा। बेटा, ठीक थी या टी शर्ट जिस टाइम पे ल्याया था, इब होई है या थोड़ा कस्सी का काम और माड़ा बत्ती कर लिया कर बेटा, देख तेरा पेट लिकड़ आया। कोई ना बाबू, इब कई दिन हो गए थे काम करे, ज्यां तै घणा हो गया। कोई ना, महीना 20 दिन लाग्या रहेगा ना लगातार, न्यू कस्सी का काम करे जागा। यो पेट तै बेटा तेरा टोया भी ना पावै। ठीक सै बाबू, तू आराम कर ले थोड़ी देर, मैं कर ल्यूँ आप पे। ना, आराम के कर ले, मैं एक बार पाणी की बोतल भर ल्याऊँ तेरी खातर, हैं? हाँ, ठीक सै बाबू, ल्या। ठीक सै, कर ले तू इतना। प्रिया, एक बात तो है, तेरे आए पाछे घर के कामां का बेरा ना लागता। पहले मन्नै पूरे घर का झाड़ू पोछा करण में 2 घंटे लाग जाया करते, अर इब आधे घंटे में आपां सारे घर का काम सरका देवां हां। फर्क तो सै बेबे, एक तो एक जणी करै अर एक उसे काम नै दो जणी करै। दो हाथां का, चार हाथां का बहुत बड़ा फर्क हो जाता है। न्यू करियो, रोटी थाम बना लियो, सब्जी मैं बना दूंगी। ठीक सै बेबे। ठीक। हाय प्रिया, क्यां तै पोचा मारण लाग रही है? अर तेरी हिम्मत किस तरह होगी इसते काम देण की? फिर माँ के हो गया, जे उसने काम कर दिया तो? मैं के नौकरानी सूं घर की? माँ। अच्छा, क्यों? माँ। तन्ने बोला किमे? माँ, मन्ने अपनी मर्जी तै मारा है पोचा। Our new बेबे पे हाथ किस तरह ठाण लाग रहे हो थम? दांव उठा दिया बेटी, जी मैं तो नाट रही हूँ ना काम तै। माँ, मैं क्यों ना करूँ काम, न्यू बताओ मेरे ती। अपने घर में भी तो करया करती। अपने घर में करया करती बेटी, अर उरा कोनी करणा। या के काम आवैगी? या हो री खा खा के पथवारी सी। ना हजार बार कह रखी, तू काम ना करया करे, फिर भी तेरा समझ में कोनी आ रही। फिर पथवारी सी हो रही तो मेरे लोग की कमाई खाऊं सूं, थारी कमाई कोनी खाऊं। घणी ना बोले, आई लोग आली। माँ, ठीक तो कह है वे, कितना काम हो जाए घर का, एकली क्यूकर करेंगे? दाऊ करेगी। माँ तो नू चाहवै सै, मैं नौकरानी बन के रहूं अर ये मालिक बन के रहवै। ना, ना बेबे, हाँ। मैं तो ना मालिक बनना चाहती। माँ, क्यों तू म्हारे भी मन पड़वावे है? अच्छे काम कोनी है तेरे। मन के पड़वा दिए बेटी इसमें? जो बात कही है ठीक कही सै मन्ने, कौन सी गलत सही इसमें? फिर माँ मेरे क्या हाथ टूट रहे हैं? मैं क्यों ना कर सकती काम, न्यू बता। ये तू नई बहू सै, ज्यां तै नहीं कर सकती। माँ। सारी जिंदगी काम ए करेगी, के भै भै लगा रखी सै? फिर माँ मैं भी तो बहू ए सूं, मैं के सूं और इस घर में, नौकरानी सूं के? तू सै ना घणे दिन की होगी आई जाई, ठीक सै, तन्ने सारा बेरा सै बाहर भीतर का। तो माँ। अर ये याणी स्याणी सै। कौन सा मैं खेत में काम करूँ हूँ, अक घेर में करके आऊँ, घर का ही तो करूँ हूँ। प्रिया, चाहे तन्ने कितनी समझा ले, फिर तेरा बेटी समझ में कोनी आवे। तेरे आगे तो वो हो रहा है, भैंस का आगे चाहे कितनी बीन बजा ल्यो, उसका कोनी दिमाग पर चढ़दी बात ने। अर कर लेगी, इसका क्या बिगड़ रहा है किमे? सब्जी मैं बना लूंगी, रोटी तू बना ले, इस तरह लाग रही है ज्ञान बांटण ने। अर खबरदार है, जाग इसते काम की कह दिया तो। सुन गी तन्ने, मैं आंख्यां में का जी ले लूंगी तेरा। खा गी मन्ने न्यू देखा आड़ी आड़ी। सत्यानाशण है, निभाग की देगी। इसने मैं बनाऊंगी बहू आली। सुरेश के ब्याह तै मैं भी राजी थी, पर मन्ने के बेरा था उसका ब्याह होंदे या बुड्ढी नू रंग बदल जावेगी। आहा, ले खेत क्यार का भी हो गया, एक दो टूक खाकर बाजार में जाऊंगा। बाबू। हाँ बेटी। बाबू, मन्ने आप तै एक बात करनी थी। हाँ बोल बेटी, के चाहिए? ना बाबू, चाहिए किमे कोनी। वो माँ ने है ना, आज बेबे पै हाथ ठा दिया। अरे बहू पै हाथ ठा दिया उसने आज? हाँ बाबू। या ए कसर रह रही थी। अर किमे बात भी ना थी, हम तो झाड़ू पोछा करां थी मिलके, बस इसे बात पे बिरचगी, अक इस पे पोछा क्यों लगवाया? क्यों बाबू, मैं घर के काम क्यों ना कर सकती? या डाकण है, कित गई रे? सुना है? आइए एक बै, नाश करेगी। बाबू। या मेरे घर की खुशियां खोस है। ऊ धमका दे, हाथ ठाणा। ना मैं के बहरी सूं? बहरी सै, हैं? एक बात बता, तेरे हाथ घणे चाले हैं के? बहू के ऊपर तन्ने हाथ ठाया किसा? देख, बोलती हो तो। छो छो में उठ गया जी। छो छो में उठ गया? बाबू, न्यू हाथ ना ठाओ। ए बेटी, हाथ ना ठाऊं तो और के करूं इसका? हैं? अच्छा ना, तन्ने शर्म नहीं आती? आखिर तू भी एक औरत की जात सै। ए, इस बहू के ऊपर हाथ क्यूकर ठा दिया तन्ने? तन्ने शर्म नहीं आई? कित तै ल्या रही है तू इतना कालजा? ए बेशर्म रांड, बोलती क्यों ना आई बे? पेट में जीभ पड़गी? पेट में जीभ ना पड़ी, छो छो में उठ गया जी। तेरा छो इसा के हो गया? हैं? छो मेरे भी उठे है। ठीक है, जी तो इसा करे है, तन्ने लात घूंसा की मशीन में देके तेरा सण कर दूं। पर न्यू सोच के देखे, घर की शांति भंग हो जाएगी, लोग तमाशे देखेंगे। आज से पहले तो तन्ने घणी पे तोड़ दूं मैं। न्यू सोच के मैं कोई बात ना, आ जाएगी बाज, आ जाएगी बाज। ए शर्म किते की। बहू का आगे तो चुप हो जा, किमे तो शर्म कर। नहीं, एक बात बता, इब तन्ने डर भी लागे, तन्ने शर्म भी आवे है। पहले कित जा रही थी, जब मैं घर में ना होता, जब तू क्यों जा रहा है, शक्तिमान आ जाया करे के तेरे मां, मेरे आगे ना बोलती इब तो। जब तो बात दूसरी थी, अर इब बालक ब्याह दिए, तड़के बहुआं के ऊपर हाथ ठावे, वो के सोचेंगी, अक यो तो न्यूए पिटता होगा अपनी साथ। बात सुन ले, घणी मत बोले, ठीक सै? इब भी थप्पड़ तले खड़ी है, पट पट तेरी जबान चालण लाग रही है। एक बात बता, या नई बहू आई है, इससे पहले कौन काम करया करता? वो बढ़िया बहू करया करती ना सारा काम। घेर का। बीमार होया करती, तेरी तो दवाई का, गोली का, ताता पाणी करया करती, सब काम वा करया करती। कानां में का ना लिकड़ै है के, पर्दे पाड़ेगा, डट जाए तो। पर्दे नहीं पाड़ेगा, मैं तन्ने जी तै मार दूंगा, बता दी है। हाँ, या तो दिखा ही सै। मेरे घर ने मेरे ढूंढ न रह लेण दे। बहुत मुश्किल तै मन्नै या इज्जत कमा राखी सै। Our new कहा करै, इज्जत कमाणी आसान होया करै, इज्जत बणा के राखणी मुश्किल होया करै। अरे मन्नै कमाई भी अर बणा के भी राखी, नाश करा दी मेरी इज्जत का तू। तो के जुल्म हो गया? गलती इंसान तै होंदी होगी। तू इंसान कोन्या, इंसान कोन्या तू, आवारा सै, आवारा। पटी जा, बस यो काम है तन्नै। चा की घूंट बणाई थी, वा भी कोनी पीण जा। चा की घूंट है। टिकड़े तो खाणे क्यां नै देवै थे? मन्नै टिकड़े खाणे थे, ये बाजार में जाए दो टूक खाण की सोची थी मन्नै, के बेरा तू खवाओगी मन्नै पलोथणे। काम कर ले, चीर ना कढावै, जान तै मार दूंगा। बकवास करे है। ए बहू, एक चा का कप दिए। बेरा ना, इस घर में सारां का के हो रहा है, वो उसका मारै है, वो उसका। मेरे तो किम्मे ना, इब तो पड़गी होगी तेरे कालजे में ठंडक। पर बेबे, मन्नै के कर दिया, न्यू बता दे। कदे तू नू सोच के घणी राजी हो रही हो के मैं घर की नौकरानी बणगी अर तू घर की मालकिन बणगी। पर मैं तो इसा किम्मे ना सोच रही, अर तम मेरे पे क्यों छो मारे हो? मेरी के गलती है? तेरी गलती तो कोई कोनी, पर तेरी या खुशी भी घणे दिन की कोनी। के मतलब? के मतलब नू सै, असली खेल का तो तन्नै बेरा ए कोनी के घर के तेरे गेला के खेल खेलण लाग रहे सै। मेरी गेला खेल? बेबे, तन्नै मेरी कसम है, मेरे ती सारी बात बता दे, अक के बात सै। तो सुण मेरी बात। तू देख, तन्नै आड़ै के करना है। इतना बड़ा धोखा करा इनने मेरे अर मेरे भाई की गैल। म्हारी के गलती थी इसमें? बेबे, मेरा फर्ज था तेरे ती बताणा, इब तू जाणै अर तेरा भाई जाणै। फर्ज तो के था, सबका अपणा अपणा मतलब था ना। इसे बताण आली थी या तो ब्याह होंदे क्यों ना बताई? बाबू, आज तो मैंने फिल्म मिस कर दी। अरे बेटा, कोई बात ना। अरे यो काम तो मन्नै बहुत पहले कर देणा चाहिए था, पर ये मन्नै लगा यो एपिसोड रोज टेलीकास्ट होया करेगा, तड़के देखिए, परसों देखिए। और सही सै बाबू। हाँ। ये मेरी माँ ने तो है ना, मेरी भाभी कसूती तंग कर राखी। अरे यो सारा घर नू अधर ठा रखा था ना मेरे। अरे मैं तै न्यू कहूँ, मैं इतने दिनां तै चुप रहा था, जाए तो या बेल खुलागी। माँ, हाँ। दर्द दर्द तो नहीं हो है? ना बेटा, किमे कोनी। इन्नै बेरा हाथ तळै बैठी है, दर्द कहीं ते को रहा होगा कनपटे पे। नवीन? नवीन है? बेटा, जा कुर्सी ला। ले आऊं बाबू। और नवीन, ठीक सै बेटा? ठीक ले, सो के तू? कुर्सी ले ले, बैठ जा। बैठ जा बेटा। नू क्यों करे एकदम बिना बेरा ना? आपकी कोई बात कोनी सुणनी। प्रिया, ए बेबे प्रिया। अरे बेटा, के मैं हमने भी बताओगा, के बात सै? भाई। बताओ प्रिया, के बात थी? फोन पर रो रो के बतावै थी मेरे तै। भाई, इन सब ने ना अपणा तो झूठ बोली अर सब तै बड़ा धोखा दिया। ना तो किते कंपनी मैनेजर खेतां में रुलता हांडै है, और दूसरी बात, इसके कैंसर है, डॉक्टर ने जवाब दे राख्या इसती। ए बेटी, तेरे ती किसने कह दी? किसने कह दी तेरे ती इसके कैंसर सै? कहवै कौन था? मन्नै बताई सै सारी बात इसते ही। क्या खातर बताई तन्नै? अर के पा गया तन्नै? बताई, पड़गी तेरे कालजे में ठंडक? अच्छा, मैं जो करे जाऊं वो गलत, अर तै जो करे वो ठीक सै, बिना बात के तेरे थपेड़े खाए जाओ। भागवान, या बहू ठीक कह है। बेटा नवीन, बेटा मैं हाथ जोड़ के ना अपणी गलती मानू हूँ। बेटा, मैं ना अपणे बेटे के मोह में आंधा हो गया था। बेटा, स्वार्थ में मेरे दीदे मच गए थे। मैं नू नहीं देखूं था कि मैं गलत करण लाग रहा हूँ, अर मैं भूल गया था कति अक बेईमानी के और झूठ की नीम के ऊपर रिश्ते की बुनियाद नहीं टिका करती। हाँ बाबू, ठीक है मेरा भाई, अपणा आप नै बहुत इज्जत आला बतावै है ना तू, बहुत खानदानी बतावै है ना। या पगड़ी तेरे शोभा ना देती बाबू, थारा जिसा घटिया आदमी मन्नै दुनिया में नहीं देखे। हमने एक बिन माँ बाप की बेटी की जिंदगी खराब कर दी, के मिला थाने? भगवान भी माफ नहीं करेगा। हे बेटी, तू ठीक है, मैं या पगड़ी पहन के लायक कोन्या। बेटी, तुम दोनों बाहण भाई आके मैं पायां में धरो ये पगड़ी ने बेटी, मन्ने ऐसा सजा मत दो। बाबू। मेरे घर की इज्जत सै बेटा, तेरी बाहण है, इसने लेके मत। बाबू, मेरे तै कोई उम्मीद ना रखै, क्योंकि मैं वा बात मानूंगी जो मेरा भाई कहेगा। ना, मैं भी बेबे नै भी एक मिनट भी कोन छोड़ूं। चल बेबे, चल। अरे बेटा, इतने कड़वे बोल ना बोल रे। ए बेटी, ए प्रिया, ए। देखे भागवान, या बात तो एक दिन होणी ही थी। जच्चै तो मेरे थी या बात अक दाबा खराबा करया करे, पर मैंने न्यू सोची अक मेरे बेटे ने ब्याह दूंगा, पाछे जो होगी सो होगी। देख, मैं तन्ने लाख कह्या करता, इन दोनों बहुआं में तू दो बात मत करया कर। देख, तन्ने दो बात करी, अर बहू ने बात फोड़ दी। ना तो इतने छोरा जीवे, ना इतने बहू ने बेरा नहीं पटण दूं मैं या बात। मन्ने माफ कर दे जाना, ये गलती मेरी से। जै आज ये थप्पड़ ना मारदी, तो या के मुंह खोलदी। ना स्याणी, माफ तो तम मन्ने कर दो, गलती तो है मेरी से। देख बेटा, होणी होण ने बणी है, अर काल का टाल कोन्या। मन्ने या गलती करणी नहीं चाहिए थी, वा बेचारी पराई जाई। अरे, वो हमारे घर ने किस, सिर्फ इसे भरोसे पे, इसे विश्वास पे आई थी। अब उसका घर बस गया, अच्छा घर परिवार थ्या गया, अच्छा कुणबा थ्या गया। अरे हमने के हक था, के हक था उस अनजान छोरी, उस पराई का हमने दिल दुखाण का, उसका जीवन बर्बाद करण का? अरे ब्याह रोज रोज नहीं होते, ब्याह एक बार होया करे। अरे एक छोरी की खातर है ना, उसका ब्याह एक बहुत बड़ा एक त्योहार होया करे, अर हमने उसके त्योहार में उसकी खुशी आग ला दी, आग ला दी। मन्ने मेरे करे की सजा मिली है और मन्ने या सजा मिलनी चाहिए थी। हे भगवान, मन्ने माफ कर दे। अरे बेटा, तू मन्ने माफ कर दे। गलती तेरी ना है बाबू।